20 वर्ष पहले की कहानी। का बात बा सुखू, इतना रात हो गई अबले जागत बड़ा? का बात बा? का बात हो? माए हमके नींद नहीं आवत बा। आँख मुदबा तब्बे ते निदिया रानी आई ना बचवा। आँख मुद के सूत जा, तुरंत नींद आ जाए। माई हाँ, एगो कहानी सुनावा ना। कहानी? ए बखत कितना रात हो गया लो, बाजी जागत है। अगर देख ली है ना तो तुम्हार खैर नहीं। चला चला चल के सूत जा, हमके बहुत तेज नींद आवत हो। सूत जा, सूत जा बच्चा, आँख मुदा नींद आ जाएगी। अब आज के वर्तमान की कहानी। दीदी, हमार होखे वाला जीजाजी का राइटिंग कैसन बा? तनी दिखावा ना। बहुत चालाक बाड़ू। ये काहे ना कहतो कि चिट्ठी दिखावा। का दीदी बता भी दा कि हमार होखे वाला जीजाजी का लिखले बानन? कुछ नहीं, हमरे पैर के बारे में पूछले बाड़न। इतना बड़ चिट्ठी में खाली इतना सा बात और कुछ नहीं लिखे बाड़न? और लिखले बाड़न कि बनर्जी सर बीरपुर आवत बाड़न। ई बनर्जी सर के बानन और ई बीरपुर काहे आवत बानन? डॉक्टर बनर्जी हमारा और मंगला का प्रोफेसर बाड़न। बाकी एक बात हमके नहीं के समझ में आवत कि प्रोफेसर बनर्जी यहाँ बीरपुर काहे आवत बाड़न। हमार जीजाजी दीदी के बारे में का लिखले बाड़न? पहले ही बतावा कि तोहार उन तोरे बारे में का लिखलन। केकर बात करत बाड़ू दीदी? उहे तोहार इश। जा दीदी, तू बहुत ऊ हो। आज ये बखत घर में का करत बाड़ू? स्कूल ना गेलू?
अरे स्कूल का एगो मास्टर का देहांत हो गइल बा, यही से आज स्कूल का छुट्टी कर दिया गइल बा। ओ अच्छा नेहा, एक बात बता, ई राधे पंडित के बा? काहे पूछत बाड़ू? राधे पंडित से तोहके कौन काम पड़ गइल बा? बस ऐसे ही बता ना। अरे राधे पंडित पुजारी जी का असली नाम बा, जानलू? एगो बात जाने लो दीदी, उनकर नौकरी लग गइल बा। के घर बात करत बाड़ू? इश उन्हीं का। दीदी एगो समस्या हो गइल बा। कैसन समस्या बतावा, अब ही दूर पेल जाए। हमकी औरी गोपेश के पुजारी जी एक साथ देख ले बाड़न। एक मतलब कि कलुआ के भी तोरे प्रेम कहानी का पता चल गइल बा। दीदी हमरा के बहुत डर लागत बा, अब आपे कुछ बताई। तू दोनों बहन हमके लव गुरु बना देले बाड़ू। नेहा तोरा से एगो बात पूछे करन, तनी भीतरा आवा था। का भल दीदी? अरे कुछ नहीं, तू यहाँ आवा था, यहाँ यहाँ बैठा। दीदी तू चित्रकार बने जात बालू का? तू त लेखिका हो। छोट लइकन के तरह ई कवन चीज का चित्र बनावत हो? देखा था ना, तो बतावे का हम। ई त स्वर्ण कलश का चित्र लागत बा। उहे हई, कबो देख लिया हुए के? नहीं, बाकी सुक्कू भैया एको फोटो देखवले रहल। दीदी तू कहाँ ई स्वर्ण कलश के देख ले लू, बतावा ना। तार भोला फूफा के घर में देख लिया नहीं कलश? का जाने लू दीदी, ये कलश में कुल गहना गुड़िया रख कर आज ही कहीं छुपा देले रहली। बाबूजी कहाँ कहाँ खोजलन गहना। लेकिन तहार फूफा के तो ये खाली मिलल रहे। ऊ कहाँ से ई स्वर्ण कलश के पा गइलन? जनात बा बीर पोखरा के किनारे मिलल रहे, उनकरा के ही कलश। दीदी आज ही आपन और उनके पास बहन की रखल कुल गहना ऐसन 4 गो घड़ा में रखले रहली। पर तोहार फूफा के तो एगो खाली घड़ा मिलल रहे। अगर ओके बाकी घड़ा ना मिलल तो वही पोखरा में होके के चाहिए। का जमींदार बाबू, लागत बा ठेका वाले दिन का गुस्सा आज उतरल बा। सैर के लिए निकले बाड़ा का? नहीं, हम तो तोही से मिले खातिर आइल बानी। वाह, का बात बा जमींदार बाबू, हमरा से मिले आइल बाड़ा? अब तो ही हम लोगन के पराया समझेला। अरे आखिर तू हमरे घरे का दामाद बाड़ा। अच्छा, हम आपके घर के दामाद? अच्छा, हम आपके घर के दामाद बानी। ये बात इतना साल बाद कैसे याद आई? जमींदार बाबू, मतलब का बात करी। दामाद जी, गहना मिल गए? गहना?
कैसन गाना? दामाद जी, माई अपन कुल गहना कई गो स्वर्ण कलश में रखले रहे। हमरा के पता चलल बा कि उनमें से एगो तोरे हाथ लग गइल बा। ओ, अब बुझाइल कि काहे आज जमींदार बाबू के मुंह से हर बतिये में प्रेम के चाशनी टपकत बा। वैसे आपके के बतौलत कि वो स्वर्ण कलश हमरा के मिल गइल बा? अच्छा, लागत बा उस शहरी लड़की कुल जाके बक देलस। ऐसे वही ना बतौलस कि वो स्वर्ण कलश खाली रहे। राजेश्वर बाबू, आप घरे जाके आराम करिए। जैसे ही वो स्वर्ण कलश हमरा के मिली हम आपके खबर करवा दे। आखिर हम आपके दामाद बानी, इतना तो आप खातिर हम करिए सकीला। दामाद जी, वो सब गहना हमनी का बा। वैसे सरजुआ से बच के रहे, वो बहुत धूर्त बा। सर बाबू, ज्यादा खुश होए की जरूरत नहीं खे। वो गहना तो तोहरा के जरूर मिली, बाकी उतने जितना तोहार हिस्सा बा। बाकी एगो पाई पर दिमाग लगावे का सोचिया भी मत। जमींदार बाबू, कहीं पीछे हट जाए। देखत नहीं है कि घेर के सीमा बनावल गई बा, जेकरा में केहू नहीं घुस सकेला। अरे कहाँ जोड़त बड़े हैं? देखा तब मुंह उठा के चला बल आगे। लड़की ने लड़के से कई बार पूछा, पर लड़के ने जवाब नहीं दिया। अब लड़की को यह समझना मुश्किल था कि लड़का उसे जानबूझकर जवाब नहीं दे रहा या वह जवाब दे नहीं सकता। लड़की ने लड़के से कई बार पूछा, पर लड़के ने जवाब नहीं दिया। अब लड़की को यह समझना मुश्किल था। Now next. किसी व्यक्ति का सिर्फ खूबसूरत होना काफी है या बुद्धिमान होना या दिमागी रूप से सेहतमंद? सच पूछो तो उस लड़की को उस लड़के में ऐसी कोई बात नहीं दिखाई दी। दीदी, इतना रात के यार अकेले बैठ के का करत हो? कहानी सुनावत है। ई टेप रिकॉर्डर के कहानी सुनावत हो? हाँ, यही के सुनावत है। बहुत बदमाश हो गई ना सुनत बा। टेप रिकॉर्डर के कहानी सुना सकेलू, बाकी हमरा के कहानी सुनावे में तोरा कष्ट बा। इला एकरे सवा पेज में हमार लिखल कहानी छपल बा, पढ़ला दिमाग खुल जाई। पर दीदी, यही जाता लेखिका का नाम इंदिरा लिखल बा। तो के का लगत बा? हम कोई और के नाम के लिखल कहानी के आपन बतावत है। अरे हमरा के इंदिरा गांधी बहुत पसंद रहनी, यही से हम इंदिरा नाम से लिखेली। कमाल की कमली, ई कैसन नाम बा? कहीं ई प्रेम कहानी तो नहीं बा? प्रेम कहानी के अलावा भी कुछ सोचलू? ये कहानी बा विश्वास के। एगो गांव में बरखा ना होत रहा, तो गांव वालन के लगल कि दूगो गधा का बियाह करा था। तब बरखा होके के लगी, बियाह करा दिहल गई। और कमाल का बात देखा,
कि ओकरे बाद बरखा भी होए लगल। यह कहानी बा, इनमें गांव वालन के विश्वास झलकत बा। दीदी ई कहानी तो अंधविश्वास के बारे में लागत था। अरे गधा का ब्याह से बरखा का कौन नाता? देखा, मुख्य बात ई नहीं बा कि गधा के बिया करौले से बरखा कैसे हुई, बल्कि ध्यान देवे वाला बात ई बा कि आदमी विश्वास के पीछे छटपटाला कैसे। अब तू ही देखा, कलुआ बाबा पे कितना विश्वास करेली, है ना? कलुआ बाबा तो भगवान बानन। जेके तू भगवान कहत बाड़ू, हमरे अनुसार वो विश्वास बा। अब तोके विश्वास बा ना कि गोपेश तोके खुश रखी हैं? हाँ ठीक कहत बाड़ू। अच्छा, अगर कलुआ बाबा तोके गोपेश से बिया करे का अनुमति ना देहन तो का तू गोपेश पे विश्वास करके कलुआ बाबा के छोड़ देबू, या फिर कलुआ बाबा पे विश्वास करके गोपेश के भुला देबू? वैसे हमहू के विश्वास नहीं बा कि गधा के बिया करावे से बरखा हो जाए। विश्वास खाली हम लोगन के सुविधा खातिर बा। वैसे कहानी के अंत में एक और विश्वास बा, पढ़ लिया और अपन विचार बिहाने दिया हमके। गुड नाइट। गुड नाइट। रिश्ता बनाना बहुत ही आसान होता है, लेकिन निभाना उतना ही मुश्किल। शायद यह सोचकर उस लड़के ने उस लड़की को कोई जवाब नहीं दिया, या फिर यही बात वो उस लड़की से समझना चाहता था।